अरे दे रे। लाय हस मने दुकान ले सामान रे। अरे का निपोर ला दुकान जाहूं? तू कल के कुकरी सब्जी झारत हे। कल खाए हस ना ममा, हर्राहा असन जाना मने बाप पुरखा में पहली बार मिले हे। अरे जा ना रे जल्दी रे, वो सगा मन आनेच वाला होही। अरे ले जात हों दीदी। चुप रे, अबड़े रोथस ते हा। अरे ये दे तो आ गे दीदी, बैठ भांचा, बैठ बैठ। काबर रोवत हे दीदी गुड्डू हा? कते मेर बंदूक ला देख परे त ओकरे बर रोवत हे। जा बेटी चाय बना दे। मुहीच ला कहिथे चाय बनाए बर रे। हाँ बनात हंव। सब बने बने दीदी घर कोती? हाँ घर कोती सब बढ़िया हे। चुप रे, अबड़े रोवत हस। घर कोती सब बढ़िया हे दीदी? हाँ दीदी सब बढ़िया हे। वो बने चलत हे पढ़ाई लिखाई? हाँ दीदी बढ़िया चलत हे। नोनी के बने चलत हे पढ़ाई लिखाई हे? हाँ बढ़िया चलत हे। बड़े गुड्डू का काम करथे आजकल? ए दे पासे के होटल में जाथे, 10,000 कमाथे महीना। हाँ अम्मा, मोला एक आवाज वाला बंदूक चाहिए। ओ मांग ना वो माँ, मामा करा बंदूक हे, मांग ना वो, मांग ना वो। अरे दे दे ना रे मनीष, का धरे हस ते हा रे? कैसे बात करथस दीदी ते हो? ओकर गोली सिरा गे हे। ओ माँ, मामा, गोली सिरवा डरी।